सर्वप्रथम आपणेरे समोर हरिभक्त परायण संजय महाराज फुलवाडी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, आणि ये वर्षेर दिवाळीर आणि आपण बंजारा समाजेर संस्कृतीरे नुसार संत सुद्धा केगे, संत येती घरा तोची दिवाळी दसरा। आणि दिवाळीन दसरान खूप महत्व छ। करताणीन आपणे बंजारा समाजेर समस्त मार बंजारा बांधवेन, ओज प्रमाणेती हमार संपूर्ण महाराज मंडळीन सुद्धा आपणेरे सामुती दिवाळीर हार्दिक शुभेच्छा। आणि दिवाळीरो एक भाग करताणीन आपणेरे समोर थोडा वेळ आपण भजनेर विषयन आपण सुरुवात करेवाळ छा। तो समाज बंजारा बांधव ये आपणेरे पुठेर लार छ रिय, एमाई आपणेन उंदुरोज आशीर्वाद लेताणीन कार्यक्रमेन आपण सुरुवात कराछा। आणि मारे सोबतेरे माई आये हुए साथीदार मंडळ एंदूर सुद्धा म नंतर परिचय देऊ, कारण का की ये समाजेरे माही बंजारा समाजेम जगद्गुरु सेवादास महाराज एर एक एक शब्द अनमोल छ भाईयो। आणि सेवादास महाराजेर शब्देरे शिवाय समाजेन तरणोपाय छेनी किंवा समाज आंग जायवाळो छेनी। ओर सारू लागी आपणेन बंजारा समाजेन तो सेवालाल महाराजेर खरोखर सत्य विचार आणि हेच विचार आपणे जीवनेम आपणेन आंग ले जाणू लागिय। कारण म बापूरेच भजनेरे कणती मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। बापू आगनी माईती बोलो, तम सत धर्मेती चालो। मत करो आगाऊरो कलो, वियसेरो भलो र। कामेरी कवाडी ना खोलो, घडी घडी अनुभव लेलो र। कामेरी कवाडी ना खोलो, घडी घडी अनुभव लेलो र। ए बापू आगनी माईती बोलो। तम सत धर्मेती चालो। मत करो आगाऊ कलो, वियसेरो भलो र। कामेरी कवाडी ना खोलो, घडी घडी अनुभव लेलो र। मार समाजेन सेवादास भगवान, बंजारा समाजेन जीत आणि जागतो जोत। आपण सब बात देखे भाईयो, पण सेवादास महाराजेर शब्द हे फक्त अरे वा। कामेरी कवाडी ना खोलो। ए सामळ सुकालाल मारो केणो वजी मारो केणो। ए जेता भायान मुठो टीको देणो वजी टीको देणो। नसीबेती आत वेरो आणो। माईती बोलो। कामेरी कवाडी ना खोलो। आओ, करण सेवादास भगवान आपणे समाजेर माही, आपणे समाजेन जे विचार दिनो पोषक विचार छ। आजही हमार महाराज मंडळी काही मोजी तोली महाराज मंडळी ये पोषक विचार दछ। आणि ये विचारेती समाज आणि आपणे काने पर शब्द पडछ किंवा घडछ। कारण ये समाजेन घडायरे सारू मार सेवादास महाराजेर विचार। वा, वा, वा। हा, हा। कामेरी कवाडी ना खोलो। आओ हो, नसीबे शिवाय किंवा तमार हमार दैवी बळ पाठबळ सेवालाल महाराजेर आशीर्वादेर शिवाय कुणसी बात शक्य छेनी। करण केर छ मेरे भाईयो, आज ही जेतालाल महाराजेन टिको मळो, ई ओर नसीब र, ओर भाग्य र। करण पर्वतेर राई वच, राईरो पर्वत वच, राजारो रंक वच, रंकेरो राजा वच। आज ही मन समाजेन ई केर छ। ए जेतालालेरी किदो सगाई र, किदो सगाई। वा भाई वा। सेवादास महाराज जायेर पूर्वी किदो, जायेर पूर्वी किदो। सेवादास महाराज सगाई किदो स्वतःर हातेती जेतालाल महाराज सामकार। ई वात सुद्धा घरे वाळेन आपसे वाळेन पसंद छेनी। जना सेवादास महाराज को, मन आत रेर छेनी, आत रेरो छेनी। जिभेर पर जगदंबा याडी बेसन र, सेवादास महाराज जे बोल, ऊ साक्षात जगदंबा याडी ओर इच्छा पूर्ण कर। हर शब्देन सेवादास महाराजेर कन मार आदि माया हजर रेती ती, हजर रेती ती। अन सेवादास महाराजेर शब्द शेवटेन ले जायवाळ सुद्धा आदि माया शक्ती छ। करताणी मेरे भाईयो, म सेवालाल महाराजेर विचारेर बद्दलच केरो छू। अन आपण ईच केर छ, जेतालालेरी किदो सगाई रे, किदो सगाई। नाराज वेगे गण गोत भाई, गण गोत भाई। बोल, बोल, बोल। आब मन समाजेम रेरो छेई। कामेरी कवाडी न खोलो। ए सगळतीन तम पूजते रिजो, तम पूजते रिजो। बापूर बोल आठवण किजो, आठवण रिजो। बोल, बोल, बोल। पत्रे सरीक मार ध्यान दिजो। मत करो आगाऊ, करो या शेरू बालो रे। कामेरी कवाडी न खोलो। घड़ी घड़ी अनुभव ले लो रे। आहो, वजी धग धग अंगार सळगरो, अग्निर माई सेवादास महाराजेर कुडी जना मेल दिने, अंगारेर माईती सेवादास महाराज दी वात को, ये वात समाजेन पंचेन को, कि तम मार शब्देर साम ध्यान रे दीजो, ध्यान। रे दीजो। कारण अंगारेर माईती बोलो, जगदंबान तम पूजते रिजो, तम पूजते रिजो। वा भाई वा। सत्य बोल ध्यानेम लीजो र, ध्यानेम लीजो। बोल, बोल, बोल। बाबालाले पर श्रद्धा रिजो। अरे वा। कामेरी कवाडी न खोलो। आओ, कारण प्रत्येक मनक्या मरछ, प्रत्येक मनक्या मरछ भाईयो, मरेर बाद अंगारेर माईती बोलेवाळो बंजारा समाजेम फक्त एक आणि जगद्गुरु सेवादास महाराज छ। आसो संत भूतो न भविष्यति, न वेगो न वेवाळो। कारण संजूदास भजनेम केरो, भजनेम केरो। बापू पर विश्वास मारो, विश्वास मारो। बोल, बोल, बोल। थाळी नगाराती गीत गारो। कामेरी कवाडी न खोलो। आओ, असे तरार सत्य विचार आणि सत्य धोरण आपणेन सेवादास महाराज दिनो। मात्र आपण कत चुकच आपणे आपणेन मालम छ, कारण आपण दवाळीर पर्व काळेर पर आपण बोलरे छा भाईयो। जगद्गुरु सेवादास महाराज बंजारा समाजेन अनेक तराती विचार आणि दिशा दिनोच, दिशा। गेल्या वर्षीर दिवाळीरे माई म एक भाग आतच ये स्टुडिओर माई आपणे बापू टीव्ही परत दिनो तो आणि ये स्टुडिओर माई रेकॉर्डिंग करेवाळ सुद्धा माहिती छ। शेतकरीर फजिती गती छ, गती छ, शेतकरीर फजिती छ, खरो कमाणो खोटो खाणो, फाटके झगला धोती छ, डाबडूब कर्जाती छ, बोलणो बडे हिमतेती छ। आणि ई फजिती जे छ, कई वर्षेर कनेती आपणे लार कास्तकारे लार चालूच छ, चालू। चालू छ। आणि ये वर्षेर दिवाळी सरीक दिवाळी वी कोनी, वेवाळ छेनी। कारण का आपण दिवाळीन प्रत्येकेर घरेर माई रू आ जावच, प्रत्येकेर घरेर माई माल आ जावच। आज सोयाबीन छेनी, आज आपणे घरेर माई रू छेनी। मणभर भी रू एक कास्तकारे घरेर माई आय कोनी। क्वचित कास्तकारे घरेर माई आय हुये तो क्वचित कास्तकारे घरेम आयो हुये। कारण का शेतकरी जगेर पोशिंदा छ, पोशिंदा रेरे बाद में आज ही खरो वेला केरो छ, खरे मनक्यारच हाल छ, खरे मनक्यार हाल छ। खरे साधुर हाल छ, खरे भजन्यार हाल छ, खरे संतेर हाल छ, खरे मनक्यार हाल छ, कास्तकारेर सुद्धा हाल छ। आणि ये माईती जर आपण जर निकळेर विय, तो म नेहमी करता कूचू, सत्य मनक्या परेशान वच, परंतु कनाई ओर हार वेवाळ छेनी, हार वेवाळ। फक्त धैर्य रकाडा आणि आपणे जीवनेरे माई धैर्य रकाडन आपण संत सेवादास महाराज दिनो एज विचारेती चाला, एज विचारेती। कारण केर छ मेरे भाइयो, कारण का एक काळेर माई जगद्गुरु सेवादास महाराज, बामणलाल महाराज आपणेन विचार दिने। अन म नेहमी करता संप्रदायेर विचारे पर जास्त बोलूचू, कारण का की मुखी नाम हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुताची, ये हातेती करो, ये हातेती भरो। म्हणजे आज नगदी व्यवहार छ, नगदी व्यवहार छ। नित्य तुम्ही ठेवा एक ध्यास. नामाचा करा जयघोष. वा भाई वा, भाई वा। हरीचे होऊनिया दास, जाईल तुटून भवपास. वा भाई वा, भाई वा। वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगेजी महाराज, कैकाडी बाबा, हे आपणे खरे विचार दिने, समाजेम रिदे, देह जाय, देह जाईल, काळ खाईल, होईल बा त्रास, तुम्ही विठ्ठल बोला. वा, वा भाई वा, भाई वा। बोला, बोला हो, तुम्ही विठ्ठल, विठ्ठल बोला ना. बोला, बोला हो, तुम्ही विठ्ठल, विठ्ठल बोला ना. हे बोला, बोला हो. विठ्ठल, विठ्ठल बोला ना. बोला, बोला हो. तुम्ही विठ्ठल, विठ्ठल बोला ना. आओ हो, कारण नित्य ठेवा विश्वास, तुटेल भवपास. कारण देह चलो जाय, काळ खाय. कारण बंजारा समाजेर माई आपण समाधान केले. बोला, बोला हो. आओ, जरी तुम्ही करता माझे माझे, येथे काही नाही तुझे. डोक्यावर संसाराचे ओझे, हरीच्या भजनी का लाजे. काळाची हे नौबत दादा, अहोरात्र वाजे. तुम्ही विठ्ठल बोला. बोला, बोला हो, तुम्ही विठ्ठल, विठ्ठल बोला ना. बोला, बोला हो. तुम्ही विठ्ठल, विठ्ठल बोला ना. आओ हो, करता ही मेरे भाइयो, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगेजी महाराज के, आता तमार हमार काही छेनी, एक दन आपणेन सेन जाणो छ, तुम्ही विठ्ठल बोला. बोला, बोला हो, विठ्ठल, विठ्ठल बोला ना. ए बोला, बोला हो, विठ्ठल, विठ्ठल बोला ना. आओ हो, कारण के म्हणजे का की एक दन आपणेन काळ खावच, पच विश्वास रकाडा, श्रद्धा रकाडा, अभी भजन म बोलूनी, का म परिस्थिती पर केरो तो, सत्य परिस्थिती जे छ, ई मनक्यान खरोखर कामी आवच, अन खरी वात आपणेन समाजेन कामी आवच। कारण का साधु संत आपणेन जो भी कोई भी आपणेन भांडच, तो स्वतःती भांडच, अधिकारेती बोलच, आणि अधिकार तैसा करू उपदेश। आणि संत महात्मा केगे, जसो अधिकार छ ओतरात मनक्यान बोलणो लागच, आणि अधिकारेपेक्षा जास्त जर बोले, तो ऊ कधी कधी कामी पडेनी, कामी पडेवाळो छेनी। कारण आज परिस्थितीरे नुसार आपण केरे छा, म जसे तरार कास्तकारे बद्दल को, ओज पद्धतीती म दवाळीर बद्दल सुद्धा केरो छु, दवाळीर बद्दल सुद्धा केरो छु। आई दवाळी दवाळू काडगी। आहा, हाओ। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। वा, वा, वा। आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आओ, आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आओ हो, एकच खेळ वेगो र घर घर, पोटा भरू आयो कोनी घर। घरे माई रू छेनी आयो मण भर, आचे आचे लोक भला विचार कर। 2025 घर। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आओ, परिस्थिती छ, दिवो लगारे छा, पण अंधारो छ। कसे तरार केरे छा, कसे काई चालू छ, ठीक छ, पण ठीक काई छेनी। कारण का, खर वात आपण पेटेर माई रकाडरे छा, बारती बोलरे छा, ई वात खरो छेनी। कारण संत सुद्धा केगे भाईयो, आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आओ हो, बेसनेम तेल लायो, डालडान रवा, छोरार भूली आयो खासीर दवा, भाजीपालो तिगी 1.5 रप्या रेगे सवा, पैदल वाटेती खातो यारो हवा। ए फाट खिस्याती आटारी पडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आओ हो, पुसद आवगे, दिग्रस आवगे, आपण आर्मीन चले गे, बजार जरी लिधे, पण बजारे मन छेनी। कारण शेर बजार आपणो हेजाय करतानी बी छेनी। कारण मेरे भाईयो, दवाळी दवाळू काडगी, छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आओ हो, बेसनन तेल लायो, डालडान रवा, छोरार भूली आयो खासीर दवा, भाजीपालो तिगी 1.5 रप्या रेगे सवा, पैदल वाटेती खातो यारो हवा। वाह भाई वाह। फाट खिस्याती आटारी पडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आओ हो, कारण केर छ मेरे भाईयो, आज परिस्थिती असे तरार छ, दवाळी वेलार माई छ, आयवाळो साल वेलार माई छ, पण ये माईती बी तमने मार्ग जर काढे जर विय, ऊ बी मार्ग आपण केरे छा, कसे पद्धतीती मार्ग काढणो, ओर सारू फक्त आपणे सेवादास महाराजेर जे विचार छ। अरे दवाळी दवाळू काडगी रा, छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आई दवाळी दवाळू काडगी रा, छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आओ हो, वेला कसालाती काढो रातभर बुंदी, आधीभर पीन आयो आकी माई धुंदी, काळी मावसेर दन वात कर गंदी, बाईन केरो छ वेंगळ कानी रांदी। मारो ठोकर दाळ से रळगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आई दवाळी दवाळू काडगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। आओ, ओ माई बी आपणेन व्यसन छ, ओ माई बी आपणेन व्यसन छ, आणि ईज व्यसनेती आपणो घर वाया जारो छ, किंवा आपणे समाजेन काई कुणसे वातेर विचारेर गरज छ, ई आपण करतानी केरे छा भाईयो। वेला कसालाती काढो रातभर बुंदी, आधीभर पीन आयो आकी माई धुंदी, काळी मावसेर दन वात कर गंदी, बाईन केरो छ वेंगळ कानी रांदी। वाह भाई वाह। मारो ठोकर दाळ से रळगी। छोरी गोधन पूजेरो छोडगी रा। परिस्थितीन करण आपणेन केर छ मेरे भाइयो। आई दवाळी दवाळो। आई दवाळी दवाळो। आहो, आसी वेळे तम रीजो समाधान, पाच कोळ चुले माई करो मान पान, सेवालाले तम रे दिजो ध्यान। आई दवाळी दवाळो। आई दवाळी दवाळो। केरो तात्पर्य आपणो म्हणजे कसे टाइमे पर समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे। म नेहमी करता कूचू उदाहरणेर माई, कारण का की कसो तरार चुकलियावर म फेरा पडे। आपण कत चुकछ, आपणो कती चुकेवाळो छेनी, फक्त स्वतःर नुकसान स्वतःतीच वछ। कारण स्वतः मनक्यान सुधारणा जर करलिदे तो आपण जगेर आपणेन शिकेर गरज छेनी, जगेर शिकेरो गरज छेनी। म दृष्टांतेर माईती कूचू, एक खवार पेढा वेचेवाळो पेढा वेचरो, वोरकन जो को उंदरेर औषध वेचेवाळो बी वेचरो। पण अब खवार पेढावाळो कच खूप गोड आहे घ्या, खवाचे पेढे आहे खूप गोड आहे घ्या। अब पुसद सरीक सिटीर माई अब ऊ क खूप गोड आहे घ्या, वोरकन उंदरेर औषधेवाळो कच की, घेऊन तर पहा म्हणे, मेल्याशिवाय राहतच नाही, मेल्याशिवाय राहतच नाही। आणि पेढावाळो केरो खूप गोड आहे घ्या, आणि वरो बंद व्हिदो न व्हिदो, ई क घेऊन तर पहा, मेल्याशिवाय राहतच नाही। जना गिराईक केन विचारे उंदरेर औषधेवाळे, बापू कितीक मरते म्हणे? अरे घरात आहे तेवढेही मरते म्हणे, एकही राहत नाही, एकही राहत नाही। घरेम जतरा छ ओतराई मर जावच क लागो, पछ अब ये ओर पेढा एकी खपे कोनी। आचे मनक्यार कन गो, अन आचे मनक्यान जान को सांज वळासी, काई भा क लागो, अतरा आचो पेढा बणायो खवार, दवाळीन वकिये करन वाटो, पण एक पेढा खपे कोनी। जना वोन साणोसो मनक्या को, बेटा, बेटो तो कत क लागो, मार शेजारी कशेर गोळी वेचरो तो क लागो, काई रन काई न, पण ऊ क लागो, म कू खूप गोड आहे, ऊ केरो क लागो, मेल्याशिवाय राहत नाही। पछ अरे वेंड्या, तार जागा चुक गी, तार जागा चुक गी। जो प्रत्येक मनक्यार जागा चुक गी। कारण भजनेरे माई ई केर छ की संगतेती तमार हमार भलो वच, संगत मनक्यार जीवनेम सुधारणा वच। कारण जेतालाल महाराजेर, सेवादास महाराजेर आपण उदाहरण जर दिने, धर्मीसात महाराज सेवालाल महाराजेर सोबतेम रिदो, करताणी धर्मीसात महाराजेन जगदंबा याडीरो आशीर्वाद मळो, तिरुपती बालाजीरो आशीर्वाद मळो। जो अनेक उदाहरण आपण देतू आय की आपणे संगतेती मनक्यार बदल व्हे जावच, बदल व्हे जावच। करताणी साधु संत महात्मा केगे आपणेन की आज आपण ये भागेर निमित्तेती किंवा भजनेर निमित्तेती केरे छा, कारण का की ये जीवनेरे माई सत्य ईच आपणेन कामी आवच, आपणेन कामी आवच। आणि सत्य परेशान वच, परंतु वर हार व्हेवाळ छेनी, हार व्हेवाळो छेनी। करण भगवानेन आपण प्रार्थना करा की भगवान तारे दरबारे माई, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को की धुंद झाला दरबार, विठोबा धुंद झाला दरबार। कारण भगवानेर दरबारे माई दसारो छ वसो छेनी, दसारो वसो छेनी। भगवान ई तारो दरबार, वलटो न्याय विचार। सेवालाल ई तारो दरबार। आओ, भगवान ई तारो दरबार। ए भगवान ई तारो दरबार। ए साधु संत हिंड दर दर। रंग मेले म मस्ती म चूर। पहारो देन उभे सरदार। भगवान ई तारो दरबार। आओ, भगवान ई तारो दरबार, भगवान ई तारो दरबार, वलटो न्याय विचार। ए दरबारे वलटे न्याय विचार व्हेरे छ, रीत बदलती जारी छ। करण भगवान तारे कन हमार प्रार्थना छ, हमार अर्जी छ।